नमो बुद्धाय, नमो धर्माय, नमः संघाय। भगवान शरण, तारेमाम शरण। छिकपिं सकलें मोहनी नखः क्वचाय्काः आनन्दपूर्वकं च्वनाच्वना जिल जुइ धइगु आशा यानाच्वना। मोहनी नखः क्वचाल, स्वन्ति नखः न्ह्यःने थ्यंकः वये धुंकल। आः थ्व हे स्वन्ति नखःया झ्वलय् झीसं न्ह्याबलेसं न्यायेका वयाच्वनागु छगू तःधंगु नखः हे धाःसां ज्यू, व खः न्हूदँया झी सांस्कृतिक र्‍याली। आः थुगु न्हूदँया नेपाल संवत् कथं झी 1145 दँयागु न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति नं गठन जुइ धुंकूगु दु। लसताया खँ, थुगु न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिया आः झी नायः, झी सकसिनं म्हस्यूम्ह, झी नेपाल भाषाया छम्ह न्ह्यलुवा, अभियानया अभियन्ता, न्हूदँया आन्दोलनया छम्ह सशक्त छम्ह अभियन्ता, वय्कः खः राजेन्द्र प्रसाद श्रेष्ठ, गुम्ह पूर्व मन्त्री नं खः। वय्कःया अध्यक्षताय् नेपाल संवत् 1145 दँ न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति गठन जुयाः सचिवालयपाखें ज्या नं न्ह्याःवने धुंकूगु दु। आः वय्कःया नेतृत्वय् झीसं न्हूदँ राष्ट्रिय समारोहया र्‍याली, सांस्कृतिक र्‍याली धायेबलय् व सांस्कृतिक जक मखु, नेपालय् च्वंपिं दक्व झीगु विशेष यानाः झी नेवाः जातिं अपनय् याना वयाच्वनाच्वंगु धर्म नं उकी धार्मिक रूपं नं दुथ्यानाच्वनाच्वंगु दुसा, नेपाःमिया नामं झी थन अप्वः धइथें येँ देशय् गुलि नं झी जाति दु, समूह दु, समाज दु, व सकसिगुं सकलयागु सहभागिताय् झःझः धाय्क थुगु न्हूदँ 1145 दँ झीसं न्ह्याःवनीगु दु, वनीगु दु। अय्जूगुलिं जिं थौं छिकपिनि न्ह्यःने छिकपिन्त न्हूदँ नेपाल संवत् 1145 दँया भिन्तुना देछासें उगु ज्याझ्वःस झीपिं सकलें झासँ वने धकाः सकसितं जिं अपिल यानाच्वना।